रो भजन, बीरे पछे और ज्यूं भी अठा रो कमेटी रो निर्णय है कि भाई एक दो भजन और एक दो गाना पर, भजना पर डांस और उसके बाद प्रेम मंडा का मटकी नृत्य होगा। सात काच री गिलासां रे ऊपरे भरियोड़ो पाणी रो मटको। ई वाते एक बार सभी भगत जोरदार बाबा रामदेव जी महाराज री जय बोलोला। बोलिए अजमल घर अवतार की। सज्जनो, थोड़ा हाका मत करो। ई कलयुग रो सबऊं बड़ा देव, जकां रो 24 अवतार में नाम नहीं, लेकिन इणूं बड़ो भी कोई अवतार नहीं के भादवा रा महीना में आपां ने पग देवणी जागा नी मिले रोड माथे। कलयुग रो अवतारी बाबा रामदेव साचा मनूं धावे जकां रा आंधा ने आंख्यां देवे, पांगळियां ने पूत देवे, बांझड़ियां ने बेटा देवे और दुखियां रो दुखड़ो हरे। आज मैं जागण में आव्यो तो 800 किलोमीटर लारूं एक भगत डंडोत करतो रुणेचे जा रियो। किती बीरी आस्था हुली, काई बीरे बाबो भलो करियो हुला। आपां गांव में मिंदर वेनी बीं में फेरी को देवने कोनी जावां, लेकिन 800-800 किलोमीटर डंडोत करता लोग आवे, तो धणी रे की तो कला है जणा लोग ध्यावे, बाकी आपां ने तो कोन ध्यावे, है ना? बाबा रामदेव जी अनंतो परचा दिया। एक बाबा रामदेव जी रो बहुत प्यारो सो भजन, उसके बाद वापस नृत्य की एंट्री होगी। बाबा रामदेव जी री बेन सुगणा बाई, सुगणा बाई ने परणाया पछे 12 वर्ष ताई सुगणा बाई रा सासरिया पुंगलगढ़ रा पड़ियार पाछी पीर नहीं भेजी, क्योंकि बाबा रामदेव जी एक एड़ा देव हुआ जका ऊंच नीच ने मिटाई और गरीब लोगां रे हाथे रिया, तो पुंगल रा पड़ियार बाबा रामदेव जी ने कामड़ियो केवता। के वो तो एड़ा लोगां रे हाथे फिरतो फिरे, मारे ठाकरां ने बराबरी रो कोनी, ई वाते मैं मारी बीनणी ने बीरे घरे नहीं भेजां। तो अड़ने बाबा रामदेव जी रो ब्याव मंडियो, तो सुगणा बाई रोती रोती केवने लागी, बीरा, मैं एड़ो काई गुनाह करियो, तू मने अण राक्षसां में परणाई, दुष्ट हत्यारां में, मारो मुंडो देखिया ने 12 बर हुया, मारा पीरा रूखड़ा देखिया ने मने 12 बर हुया। हे बीरा, तू दुनिया वाते देवता वेला, लेकिन मारे वाते की नहीं है। जे मने लेवण ने नहीं आयो, तो मैं आपरो प्राण त्याग खत्म है जाऊंला और तू मुंडो कीने बतावेला। तो एक बहुत प्यारो सो भजन आप सुणजो। सुगणा बाई रोता रोता बाबा रामदेव जी ने केवणे लागा। वैसा आगा मत करो। के तो आजा बीरा रामदेव, के लिख भेज संदेश। सुगणा ऊभी रो रही ज्यूं सावण बरसे मेह। बाबा रामदेव जी ने हाचा मनूं कुण कुण धावे और कुण कुण भजन हुणनी चावे, एक बार जोरदार हाथ ऊंचो कर दे। आ नी भजन बीचे करूं, कई बण बाका भाड़ो और कई ऊभा हुओ। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। सुगणा बाई जुरावो गायो, हे बाबा, देव है जणा मारो दुखड़ो काट, थारी हागी बेन हूँ और लोई रा आंसू रोऊं। सुगणा बाई केवने लागा, अरे रुणेचे री बाई वो जिणने पुंगलगढ़ परणाई ए माँ। एक बार ताली। अरे रुणेचे री बाई वो जिणने पुंगलगढ़ परणाई ए माँ। अरे पुंगलगढ़ परणाइयो बाई ने दुखड़े में परणाइयो माँ। अरे पुंगलगढ़ परणाइयो माँ, मने दुखड़े में परणाइयो माँ। अरे रुणेचे री बाई वो जिणने पुंगलगढ़ परणाइयो माँ। लेकिन आपरी नणदां देवरां 2 मिनट हंसभरी बात करे, लेकिन मैं 12 बरस होया बंद हेजूं काम करूं, कदी मारो घूंघटो उठा और हंसभरी कोई ने दांत नहीं दिखाया, इतनी दुखी हूं। केवणे लागा। अरे सारा दिन मैं काम करूं, मैं घूंघटो नहीं खोलूं माँ। अरे सारा दिन मैं काम करूं, मैं घूंघटो नहीं खोलूं माँ। अरे सगळा ने मैं खारी लागूं, किण संग हंसने बोलूं माँ। अरे सगळा ने मैं खारी लागूं, किण संग हंसने बोलूं माँ। अरे रुणेचे री बाई ओ जिणने पूंगळगढ़ परणायो माँ। अरे पूंगळगढ़ परणायो बाई ने, दुखड़े में परणायो माँ। अरे डागळिये चढ़ने पीरोसा थारी बाटां जोऊं। अरे डागळिये चढ़ने पीरोसा थारी बाटां